त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नए वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। अउ अभी मैं हूँ संगवारी हो कातलवाही में सोनिया बहन के घर। आप मन देख सकते हो ओकर रूम में हूँ मैं ह। काबर हन संगवारी हो, काबर कि आज हवे बिट्टू भाई के शादी, बिट्टू अउ दिव्या के। त हमन ह कई मतलब 3 बजे आ गए हन, 3 बजे के। अउ अभी मैं ह वीडियो बनाना चालू करे हूँ, काबर कि मोर बेटा पकड़े रहिस हे फोन ला, अउ कुछ चार्जिंग भी नहीं रहिस हे, तेकर वजह से। अउ आप मन के भैया गे हे खैरागढ़, मतलब विनोद भैया के साथ गे हवय। अउ काबर गे हे, काबर कि हमन गिफ्ट लाए नहीं रहेन, त गिफ्ट ले बर गे शायद तक। हमर बेटा एदे संगवारी हो दूध पियत हे। हे दे चेस्टू आगे। हाँ, बहुत टाइम बाद। हाय, देख के, देख के, देख के। ए संगवारी नोनी गिरा दे रहिस हे। बात बात कतना खुश हो गई मोर करा। नहीं बेटी, नहीं। मोर लइका शैतान हे संगवारी हो, मार देथे, तेकर वजह से देखे लगथे एला। अउ ये मोर करा हूँ करके मैं कहे करत। हो। माऊ। उठा दे वो माता। एक डायपर निकालो। हो। नहीं ना राजा, मेकअप बचे हे, बहन हो गे तैयार हो दे। मेकअप बचे अभी। मेकअप ला, मेकअप। मेकअप अभी जरूरी है। तब तक पोंछ लेत हूँ। मुंह धोए के ना संगवारी हिम्मत नहीं है मोर, का बता। काबर की ठंडी इतना बढ़ गए है। अउ खैरागढ़ में इतना ठंडा लगथे ना कि पता नहीं मन हा नहाए बर किसे। हमर नहा नहीं है ना उतना ठंडी। हमर साइड नहीं संगवारी, तो आप मन वीडियो मस्त बने रहू। आप मन ला मस्त मैं शादी वाले घर में जाहूँ त दिखात हूँ आप मन ला, दूल्हा अउ दुल्हन से मिलवात हूँ मैं। हाँ, त संगवारी, ये हमर आज के दूल्हा अउ दुल्हन बिट्टू भाई अउ दिव्या बहन, अउ दोनों के जोड़ी इतना प्यारा लगत ना, आप मन ह कमेंट करके बताहू जरूर। त संगवारी हो, ये दे मेघा भैया, अउ भाई, एक ठो मिस्टेक हो गया, सुधार लेबे। हाँ, ये दे जात स्टेज में टिकान टिके बर मेघा दीदी अउ अमन भैया, ये दे, अउ ये दे इस प्रकार से। ये नाचेल नहीं आए, ये आदमी नाचेल नहीं आए। मस्त मेघा भाभी जावत हे। भाभी, ऐसे कर दे। हाय, हाय गाइस। ये देखो संगवारी हो। हाँ, बिट्टू की शादी में आए हैं हम। बिट्टू की शादी में, बिट्टू की शादी में। ये देखो बिट्टू की शादी में। दानेश्वर का पता हो गया? भाई रील बनाना है यार। ये देखो बड़े बड़े यूट्यूबर ब्लॉगर। हम तो छोटे से यूट्यूबर। त संगवारी मस्त ना, हे दे, का कथे, हमन मस्त ना शादी वादी एंजॉय करके जबरदस्त टाइप के आ गए हन। देख सकथो भाई मन हे मस्त जबरदस्त टाइप से, अउ नाच गाना बिक्कट अकन करे हन, जेला ना। सुन तो, सुन तो। हाँ, बता ना। चालू रखे ना वीडियो ला। हाँ। अउ ते ह व्लॉग ला खतम करत हस, एक झन ऐसे आदमी है जो सबो चीज ला करे के बाद अभी वो व्लॉग ला स्टार्ट करिस हे दे। देखो संगवारी हो, जोड़ा थे। नहीं, नहीं, जब व्लॉग बनाबे नहीं का, जब एडिट करबे ना, तब पता चलथे कि व्लॉग कत्ता सारा बने हे। अब जब लगथे कि नहीं, कुछ चीज छूट चुका है इसे करके भी लगथे। तो कोई जगह छूटे रहिथे नहीं, त ओला फिलअप करे बर व्लॉग हमन बनाथन संगवारी, सबो ल देखे लगथे कम ज्यादा ला, तो वो आगे पीछे करके बना लेथन। का ना संगवारी, हमन ना आप मन ला ना एकदम सीक्वेंस से जमा के देना चाहथन। ऐसे नहीं कि तिड़ी बिड़ी कुछ भी देथन, त तहु मन ला ना देखबो भले, लेकिन समझ नहीं का मतलब। व्लॉग में पोल खोले वाला व्लॉग है। नहीं, हाँ, ये सच्चाई दिखाए, ये मेघा व्लॉग है। सच्चाई दिखाए वाला व्लॉग है। और हमन भी संगवारी हो, का कर थोड़ा बहुत चीटिंग करे ला। हाँ, त चलो संगवारी हो, मैं ना मेघा का लेगत हूँ आप मन ला, एदे जस्ट ना, एदे ये वाला रूम में सोही अभी मेघा। अरे ददा रे, ये मन ला देख यार, कैसे सोही एकदम। अरे चेस्टू भी है, तकचू एकदम पोटार के सोई मस्त ना। हाँ, ठंडी भी है ना बहुत ज्यादा। त संगवारी देखो, हमन हमें अउ सोनिया, मतलब सोनिया वाले सोनिया भाभी ना ए जग सोही अउ मेघा ए जग सोवत हे। हाँ, काबर कि मैं कोंटा म सोथों संगवारी, ओती ठंडा लगे के, सोनिया 4 बजे उठ जाथे संगवारी, तेकर से तू इतनी सवा देथों। त चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं करथन एंड संगवारी, एकदम मस्त लगे सब। काली सुबह कन बिहनिया के बजे उठना है? 4 बजे। 4 बजे त नहीं उठ सकन संगवारी हो, हमन 6-7 बजे उठ के जाबोन हमन जल्दी, काबर आंगनबाड़ी जाना। त आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। त बाय बाय, मिलथन दूसरा वीडियो में। रे, चाबी लात रे। सर। चाबी धरे रहा बाइक के। सर, कैसे सोही तेला देख। एक नंबर। सोए कैसे तेला देख, एती आना। कैसे सोए तेला देख। एती देख। सिस्टम से सोए। बाबू संग भी नहीं इसने सोथे। तकछो नहीं, नींद मरीज गई से पोटारिस त मैं कहूँ, रहन दे, पोटारन दे, वीडियो में लेबो इसे।